रूपं दश दिशि विदितं भूमिकम्पायमानं सं संहारमूर्तिं शिरमुकुटजटाशेखरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखमुखं चोर्ध्वरोमं करालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् रक्तवर्णं कोटिकथिततनुं तीक्ष्णतंष्ट्राकरालं धं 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 घोषघोषं घग घग घटितं घरजरं घोरनादं खं खं कालपाशं धिग धिग धृगितं ज्वालितं कामदेहं तं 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 दिव्यदेहं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् ललितं दीर्घजि वाकरालं धुं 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 धूम्रवर्णं सफुटविकुटमुखं भास्करं भीमरूपं रुं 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 रुण्डमालं रवितमहिगतं ताम्रनेत्रं करालं नं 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 नग्नभूषं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् वं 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 वायुवेगं नतजनसदयं ब्रह्मसारं परन्तं खं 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 खङ्गहस्तं त्रिभुवनविलयं भास्करं भीमरूपं छं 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 चलित्वा चल चल चलितं चालितं भूमिचक्रं मं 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 मायिरूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् शं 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 शङ्खहस्तं शशिखरधवलं मोक्षसम्पूर्णतेजं मं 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 महान्तं कुलमकुलकुलं मन्त्रगुप्तं सुनित्यं मं यं यं भूतनादं किलि किलि किलितं बालकेलिप्रधानं मं मं अम्बरीक्षं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् भेदं विषम्य प्रतम्बयं कालकालं करालं शं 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 शिप्रवेगं दह दह दहलं तत्तसन्दीप्यमानं हौं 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 कारनादं प्रकटितगहनं गर्जिति भूमिकं कनं मं मं वां मनोलं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् संसिद्धियोगं सकलगुणमखं देवदेवं प्रसन्नं पं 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 पद्मनाभं हरिहरमयनं चन्द्रसूर्याग्निनेत्रं मै मै मैश्वर्यनादं सततभयहरं पूर्वदेवस्वरूपं रौं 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 रौद्ररूपं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् हस्सयानं हसितकलहोकं मुक्तयोगाट्टहासं धं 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 नेत्ररूपं सिरुकुटजटाबन्धबन्धाग्रहस्तं धं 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 कारनादं त्रिदशलतलतं कामगर्वापहारं भ्रं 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 भ्रुन्तनादं प्रणमत सततं भैरवं क्षेत्रपालम् एवं यो भावयुक्तं पठिचयत भैरवस्याष्टकं हि निर्विघ्नं दुःखनाशं असुरभयहर्षाकिनीनाविनाशः दस्युर्नाव्याघ्रसर्प घृतिविहसि सदा राजशस्त्रोस्ताथातः सर्वे नश्यन्ति दूरात् ग्रहगणविषमाञ्चेति चान्तिष्ठसिद्धिः